तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, देख सकत हो, मैं अभी आ गया हूँ श्याम टाकीज। ये हरे श्याम टाकीज। अउ अभी यहाँ अमलेश नागेश भैरा काका के चलत हे हंडा मूवी, जो कि 5 तारीख के रिलीज होइस हे अउ आज हरे तीसरा दिन। ये देख सकत हो, एती बर हे भैरा काका अउ फूफू, अमृता, एमन सब हे। अउ अभी संगवारी हो, 3 बजे के शो खत्म होही, तो ये देख सकत हो अभी। अब यहाँ के भीड़ देख लो, पूरा रोड जाम हे अभी, हंडा मूवी चलत हे। अउ अभी आप मन ला अंदर ले जाके दिखाथन कि अंदर में कतना भीड़ हे टिकट के लिए। अब ये देख सकते हो संगवारी हो, यहाँ भीड़ टिकट के लिए। यहाँ पूरा अभी हाउसफुल चलत हे। अभी 3 बजे के शो चालू होने वाला है, लेकिन यहाँ भीड़ देखो, कतना ज़्यादा भीड़ है अभी। ये हरे रायपुर के श्याम टाकीज के माहौल। पूरा हाउसफुल चलत हे अभी के मूवी ह, और पूरा भीड़ जबरदस्त है यहाँ। भैरा काका अमलेश नागेश के मूवी चलत हे अभी, और टिकट के लिए भीड़ देख लो, कतना ज़्यादा भीड़ है। हाउसफुल चलही अभी। अभी तो टिकट देत हे, लेकिन कुछ ही देर में हाउसफुल होने वाला है। 5 तारीख के रिलीज होवइया पिक्चर के आज हरे तीसरा दिन। अब ये देख सकत हो आप मन अभी के माहौल।